मेरा जी लागे सै बाब्या में रे, बाब्या में। हाँ। आ गए? आ गया, धर बाल्टी ने। क्या मारी तू पाणी का गैल दुखी हो रही है? के लेकर आया इस थैली में? सरप्राइज है। पहला नू बता, मेरी तो बात सुन ले, जो मैं तेरी खातर ले आया हूँ, यू तू अपने हाथां में लेके न और अपनी आँखां तै देख के न पसंद कर लेगी कि नहीं, खुश होणी चाहिए बस। इब आँखां गेला तो अपणी ए गेला देखूंगी, पड़ोसियां की आँखां गेला तो क्यूकर देख के आऊंगी। और रही बात पसंद की, देखे पाछे तो बेरा लागेगा पसंद आओगा कोनी आवे, के ले रहा, दिखा। तो ठीक सै, तो एक काम कर, अपनी आँखां ने बंद कर ले, और जब तक मैं नहीं कहूँ ना, तो आँख नहीं खोलेगी। क्यों ये फिल्मी ड्रामे करे है? दिखा दे ना, काम बहुत है मने। आँख बंद कर पहला, नहीं तो कोनी दिखाऊं। ओहो, ले। हाँ। खोल लूं? आजा ना। आजा, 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 आजा। ये ले। खोलूं? हाँ। अरे माँ, इतना गजब का सूट। पहली बार आज इसी चीज लेकर आया है तू, जो मेरे पसंद आया है। सही है ना? और के, घणा कमाल है, रंग भी एक नंबर का है। जिदे तो, रंग तो एक नंबर का होणा ए था, पसंद करण आली इतनी बढ़िया थी। पसंद करण आली? हाँ। करण आला बोलना है, तू पसंद करके ले आया ना मेरे ती। हाँ, मन्ने सूटां बारे में के ज्ञान था यार? मेरे गेल्या फील्ड में रेखा काम नहीं करदी है, उसने पसंद करया, नू बोली साहब जी ले जाओ घर ने, जाण दे रीना जियां के तो पसंद आ जाएगा। आग लाणी है मन्ने इसके। रेखा पसंद करके लेके आई है, उसका क्या मतलब है तेरी गेल्या दुकान पे जाण का? तो फिर मेरी सुसरी वा मेरी गेल्या तो थी। क्यों फिर, क्यों थी तेरी गेल्या? काम उड़ै दफ्तर में करे है, कोई दुकान पे भी तेरी गेल्या काम करे वा। हाँ, हम मार्केट में गए थे, लोन का सिलसिला में एक बंदा तो हो रहा है, अर आंदो जी करके जी सूट लेने का, उसने भी लिए थे दो तीन। हाँ, उसने भी लिए थे, लिए कोनी, उसने भी दिवाए थे, नू बोल ना तू। कान पे मारूंगा मेरी सासू की गए, घणी फालतू बोली है तो। 15,000 पोली तनख्वाह मिले है, ये तो फिर सूटां में चले जांगे। रुपये तो जावे है, उसी तन्ने दिवाया अपनी तनख्वाह में तै सूट। जब मेरी पसंद का सूट लेना था तो मैं लेके जानी थी तन्ने दुकान पे, रेखा नहीं। ओ भाई, तन्ने बुद्धि कोनी आवे कद्दे भी, न्यू अनपढ़ गवार बरगा रहना है तू तो। जब ले आया था तो उसका नाम लेना जरूरी था तन्ने? हाँ। करवावे। हाँ, हाँ, सही शिक्षा ना दिए, मतलब नू कहवे है, अक झूठ बोल देवे, रेखा का नाम क्यों लिया? अरे बढ़िया शिक्षा क्यों ना देंदी, नू क्यों ना कहंदी? उसका क्या मतलब भाई, तू ब्याह रख्या, त्यार रख्या, दूसरी लुगाई गेल्या हांडे तो दुकान पे गू खांदा। तो रीना, एक बात सुन ले मेरी, इब उस छोरी ने नू कह दिया कि उस बढ़िया सूट है जी, ले जाओ आप, और बढ़िया रुपया में जचवा दियो, इसका मां बढ़ रही है के? तू लेके गया ना दुकान पे, रोला यो है। मैं तो नू ले आऊंगा बोल के करेगी तू। तो देख ले। अरे डट जा तू। अरे जब तन्ने सूट लेना था। बेबे, रोला हो रहा सै। ले आया तो क्यों रोला? क्यों? किसी और की पसंद पहरूंगी मैं? इतने माड़े दिन आ गए मेरे। वो पसंद करेगी मेरे ती सूट जब मैं पहरूंगी। ठीक सै तो। ताऊ जी, आपकी भी गलती है, गेल्या ले जांदे बेबे ने। क्यों ले जाऊं, गेल्या ल्यान्दा ए कोनी आज पाछा किमे। ले ये फेर तू ना ल्यावे तो के मैं उघाड़ी रहूंगी, देखा है ना? ए, तू ए चुप हो जा। अरे ना डट जाओ, क्यों खून पी लिया? उड़ै तू खो लिया, दुखी कर लिया, जोहड़ पे ले गया था, वो भाजगी। घर ही आया सूं तो थारा जूत बाजै सै। दूसरी लुगाई गेल्या हांडे बाबू, गू खांदा यो। फालतू बकवास नहीं करते कि नहीं, से मारूंगा। हाँ, मारेगा, छुट्टी हो रही तेरी। फील्ड का नाम लेवे तू, हांडे तू उन्हें गोलगप्पे खवांदा। ए, चुप हो जा, इतना टाइम किसने सै, बावली हो टाइम है? इसके मुंह ते निकली गलती ते है ना, तो यो बतांदा कोनी मेरे आगे। के रोला सै भाई? बाबू, एक बात बता, ये थारा गेल्या कोई जा रहा है, थारा मित्र यारा प्यारा, और किसे दुकान पर तो तम माणसां के मित्र माणस होया करे, लुगाई के मित्र लुगाई होया करे, तेरी ढाळ नी। वो तो समय सारणी जाणिए, उस वक्त उसकी गेल्या कुण है? देखा है ना? समय सारणी ने जाण दे, जो घर बसा ले, जाण दे। लुगाइयां गेली के उठ बैठ होती माणसां की? बाबू, मैं तो ना। जै मेरी उठ बैठ होगी ना माणसां गेल्या, दीदा में गुट्ठे दे दे के रोवेगा तू। तू करके दिखा किसे गेल्या उठ बैठ है, तन्ने दिखाऊं दिन में तारे मैं। अरे ओ टिक जा, तारे दिखाण ने रहण दे, तू गलती मान ले तेरी। और आग लाऊंगी इसमें, देखिए तो। इसका रुपये लाग रहे 1200, मैं बताऊंगा इसकी। हद होगी भाई, इतनी बड़ी बात थी कोनी जितनी बता दी। के खा के जाम्या था यो, हैं? यो घर बसाण का लायक सै के? इन्हें न्यू कोन बेरा घरी क्यूकर बात करे करे सैं, सारी हाण रोळ आळे काम करी जागा। दोनों एक से पड़ जा, कौन सा ए कम कोनी, ना बहू और ना बेटा। ठीक सै, और तो मैं बांध आया था, एक खोला कोन बड़ी सै घेर में, उसने और टोह के ल्याऊं सूं मैं। टोह ल्याओ। भाई रोई नाश करवाओगी यार रेखा। बेबे, के करण लाग रही है तू? आग लाऊं इस सूट में। न्यू बता, इस सूट का आग लगाणे ते के हो जाएगा? एक तो रुपये लाग रहे, और ल्याया था तेरे खातर, फेर लेंदी सी मुंह आगे, कितना सुथरा था। तू ना जानती, घणा स्याणा है, मेरे ती ना ल्याया, उसती भी दिवा के ल्याया पाओगा। इतना गुस्सा ठीक कोनी होंदा, मान जा मेरी बात। तो एक बात बता, इब कोई और रानी मेरे ती सूट पसंद करेगी, और जब मैं सूटां ने पहरूंगी, हैं, तन्ने न्यू बेरा है, आदमियां ने पसंद कोनी आंदे सूट, इनने लेण का बेरा है के? जे तन्ने नहीं पसंद था तो वापस दे दे। सब क्याहें का बेरा इसने, तू ना जानती चंपा, किमे ना किमे चक्कर पावैगा इसका उसकी गेल्यां। बेरा नी, थारी तो के रामायण चाले जै, सब दिन लड़े जाओ। तू बर्दाश्त कर लेगी के? हैं? कल ने तन्ने आके ने न्यू कहवै के ले, फलाणी ने मेरे ती यो सूट पसंद करके ने दिया, अर तू पहर ले, तेरा जी कर जाएगा? जब जब इस सूट ने देखूं है ना, जब जब गात में आग लागे मेरे। चलो। सही हो गया, इसे का आग लग गई। बस, इब तो शांत हो जा, बळ गया यो तो। इब भी कोनी गुस्सा शांत होवे तेरा? गुस्सा क्यूकर शांत हो जा? गुस्सा तो जब शांत हो, जब उसने दिवाए ओड़ा में भी आग ला के आऊं मैं। बेबे, थारा भी किमे कोनी बेरा, एक मिनट में तो घी खिचड़ी हो जो, एक मिनट में बहसबाजी करण लाग जो। अर मैं तन्ने न्यू कहूँ, यो काम तो तन्ने कर दिया, घरां घूंट भी पाणी कोनी, चल पाणी ले आवां। मेरा हो रहा है दिमाग खराब, ठीक सै? पहले जुकाम की शिकायत हो रही है, मैं कोन जांदी, तन्ने ल्याणा है ना तो लिया। मन्ने तो ल्याणा पड़ेगा बेबे, पाणी पीण ने चाहिए। लिया, ना तो मरण दे तो शायद साळ्यां ने। हे भगवान, के हो रहा है इनके, बेरा ही नी। ना तो जेठ जी माने, ना या माने, ढूंढ का नाश करके छोड़ेगे। ल्याऊं पाणी। आज तो वार ए होगी, कळ्या कळ्या में बेरा ही कोनी पटदा। बेरा नी या काले की बू लियाई कोनी पाणी। ए काले की बू, आ जा, पाणी लियाई के? ये कोनी लाई पाणी तो, चल। तू भी मन्ने ए डिक्के थी के? के बात है, एकली क्यूकर, रीना कोनी आई आज? ए बेबे, तन्ने बेरा है म्हारे घर का सांग। तावळा ही तो उनका जूत बाज जे, तावळा ही ये कट्ठे हो जे, के करां? आज फिर जूत बजा लिया के, आज क्या होई? बस पूछे ए ना तू, वो मेरा जेठ है नी। हाँ। किसा सुथरा सूट ल्याया। फिर अच्छी बात है तो। जमा ए एंडी रंग ल्याया, मन्ने तो पसंद आ गया था। फिर के फायदा है उसका? सुसरे ने आग लगा दी उस सूट के। हाँ, यो के करी उसने? आग ए लगा दी। और तन्ने के बताऊं, मेरे जेठ में भी अक्कल कोनी। सूट तो लियाया, फिर उसके गेल्ले वा लाग रही है नी कोई, रेखा, रेखा नाम की, उसने गेल्ले ले गया था। आंदे साची बता दी। बता, कोई लुगाई बर्दाश्त कर लेगी के दूसरी लुगाई का पसंद करेड़ा? फिर तो ठीक ए करया बेबे उसने, आग लगा दी, ना पहरे और उसे की याद आवे उसने भी। न्यू बता, जिसने गेल्ले ले जांदा, सुथरी ढाल दुआ के ले आंदा सूट, तो या न्यू करदी के? अर फिर ले ही आया था, तो उस छोरी का जिक्र करना जरूरी था के? हैं? आए, जरूरी है के बाजार में तै सूट लेके आणे? गाम में इसे बढ़िया बढ़िया सूट आ रहे, मैं भी थोड़े ते लेके आऊँ हूँ। अक्कल कोनी एक धेले की भी, के समझावां इन्हें। घणे रपिये हो रहे हैं तेरा जेठ धोरै। ए बेबे, इसी ए तो यारी ना हो रही है, बर्दाश्त कोन करदी। तावळी ए तो खिलपटिया हो जे, तावळी ए गुस्सा में हो जे। कई ए जणी है, कट्ठे जाके ने ले आया करो सूट। शर्म तो कोनी आंदी होगी, ये दो चार गठड़ी रह रही हैं, कढ़वा दे क्यों नहीं ये चुक्खा? के गोली लाग रही सै, इब आँख लागे थी, इब छेड़ दिया तै। छेड़ न मन्ने के कह दी, काम की एक ही होगी, काम कर दे, जोर पड़ी जा सै रे। पड़न कोन दे के को देर तू, के काम सै बता? ये कांगसी कढ़वा दो। आप ही बोण के अर काटण के लागू थे। मेरी बात सुणे, ये काटी नै जिद मैं कदे तन्ने न्यू कही थी, आजा तू खेत में कटवा दे? तो मैं तो ना नाटी काम करण नै कदे भी। अरे आदमियां का काम आदमी करेंगे, लुगाइयां का काम लुगाई करेंगे। ये कांसी लिकड़े इसके ही बे। क्यों? ईब के हो गया? सारी उम्र कांसी काढ़ी होंगी ये। कोई ना, यो इलाज भी करूंगा इबकाले। न्यू कहे ना मैं काम नै को नाटी, इबकाले धान बोऊंगा अर उड़े कटणे अर उड़े झड़काणी। यो काम तो मन्ने थारे ढूंढ में देख्या सै। मेरे बाप का सदा धान ए बोए अर काटे भी, झड़काए भी। अर बाड़ी जिस दिन तै बो ना, उस दिन तै लागा उड़ै खेत में लेके कसोले, कदे काटणी, कदे नुड़ा करना, कदे चुगणी। झूठ का भी कोई ओड़ हो सै, बेरा सै मन्ने थारे एरिये का। आच्छा बरस गया तो धान बू के चोआ ऊपर आ गया, नहीं पाणी कोन डटे थारे। बाज रही सीटी तारोड़ी, मेरी धान आली आई सै, झूठ बोले। तो काम करया सै सारी उम्र, ठाली बैठ के ना खाया। धान का नाम ले सै। हाँ, के विचार सै? नवे आदमी भी बैठे हैं, न्यू भी देख लिया करो, वो पंचायत जुड़ रही। अरे जुड़ी रहण दे। म्हारी खातर जुड़ रही सै, आपका बारणा आगे बैठेंगे, किसने दबाई दिया? कड़ा चौतरफ बैठ के लड़ना जरूरी है, किमे बात सवा भीतर बैठ के कर लिया करो। ये बात हम ही के आपसरी में सिर फुड़ावां सां, म्हारा घर ही बैठ के बतलावां भी कोन के, कड़ै जावां? तो बाहर का देखणिया न्यू कोन कह तम बतलाओ हो, न्यू कहेगा तम लड़न लाग रहे हो। दुनिया तै हमने के मतलब सै, तू तेरी बता, के चाल रहा तेरा? मेरा आला तो ठीक चल रहा है बाबू, अर इबकाले तो मन्ने ऐसा प्रोजेक्ट सोचा है, दिन रात तरक्की ही तरक्की होगी। मैं करूँगा खाद बीज की दुकान। खाद बीज? और? शर्म आवे सै तने, हैं? खाद बीज बेचेगा? अरे 70 धंधे छेड़ लिए तैं। मेरी बात सुणे, वो न्यू कोन कहे करैं के पुराणी कुहावत का हिसाब तै, गधे ताईं बाकी छोड़ दिए, कड़े कामयाब कोनी तू। तो माँ, मार की बताण आली कौन सी बात थी यार? पर मार के भी कोन बताऊं, ये डांड के ल्याल्या की तो बारणा के खड़े कर दिए, बोल्या मैं ऑनलाइन काम करूंगा, न्यू करूंगा। गेल नै 1.5 लाख ले गया था, उसका हिसाब दे पहले तो तू। तू मन्नै एक बात बता दे, घर में साधन होड़ा है तो काम में आया करै बाबू। और 1.5 लाख के के बात होगी? अच्छा, वो ड्यूटी आला सै, वो तो बस में चढ़ के जा सै, बाबू नै चलाणे कोन्या। किसकै काम आवैं भाई? तेरी माँ नै सिखाए दे। तो मेरे तो काम आवैं ही सै। तो के दोनों चलावैगा तू? एक भतेरी थी, पर तन्नै तो पीसे दिखैं हैं, न्यूए पड़े जणो बाफर, ठा ल्या। माँ, कितै गाम गमीणै जाणा हो ना, जद तो उसनै बड़ण नै ले जा। अर ऊं आड़ै धक्के खाणे हो, जद इसनै छोटण नै चलाई जावै अपणा। टाटा बिड़ला का बेटा सै ना तू। मेरी बात सुण ले भाई, ये खेती नै संभाल ले। तेरे बाबू के बस की बात कोनी, सारी हाण झिक्खे जा सै यो। या के नई बात सै माँ किमे, मैं तो शुरू तै ही न्यू देखूं हूँ, अर मेरा दादा भी न्यूए झिक्या करता। तू अर देख, बड्ड्यां की भी बेइज्जती करै। तैं तेरा दादा कद झिकदा देख लिया? तो काम करदे नै तो झिक्या ए करदे, मेरे गेल्यां खइयम खइया हो रह्या तू बाबू। ले इसकै, ई वाली बात तो याद करो ना, छोरा न्यू काम कर ले, न्यू कर ले, अर कच्छी मूते करदा, वो बात याद सै। तेरा दादा आज मरया था के? तो मेरै सारी याद सै, ताम पीसे देओगे कोनी, मन्नै न्यू बता दियो। एक बार कह ले अर 100 बार कह ले, एक तो लाख, 1 रुपया भी कोन मिले। ठीक सै तो बाबू, एक काम कर ले, मन्नै न्यारा कर दे अर मेरे हिस्से की जमीन मन्नै दे दे। कौन सा हिस्सा? हम जीवां हां ना, इतणा सब किमे म्हारा ही नाम रहेगा। कमाओ और खाओ, ठेका ना ठा राख्या हमनै सारी उम्र का। तो हम ही तो 20 साल और बैठे रहोगे, मतलब मन्नै कामयाब कोनी होण दोगे? अच्छा, म्हारै दे दे तू घेटी में गूठा, मार की राजी सै के? क्यां का हिस्सा कड़ै तै ल्याया था तू? तो तू कड़ै तै ल्याया था बाबू? कुण है? मेरी बात सुणे, मैं आच्छे काम करे, कमाया जिंदगी भर, मेरे बाप दादा की जमीन सै या। मन्नै न्यू बता दे, मेरा दादा छोड़ के गया था, उसमें तन्नै एक मरड़ा भी मिलाया सै के? उतना ही होगा। घटाया तो कोनी होगा। तो मामी के घटावां हां, मेरी जमीन मैं बेचूं चाहे किमे करूं। तन्नै तो बेटा कसर छोड़ कोन्या राखी, ठीक सै, ये पीसे ले जा, कदे लाख ले गया, कदे 50,000 ले गया, ये ऊपर तै पड़ैं हैं के? तो के बेरा काम ना भी चल रहा है, जरूरी है सारे बिजनेस सफल होणे हैं? हाँ, रहण दे बिजनेसमैन तू। तो किसे बड्डे की मान भी ली करै, कह ना उस हिसाब तै भी चाल पड़ी करै सै, ठीक तो सै। मैं भी घाटे की बात बताऊं के, तम पीसे क्यां तै कोन देंदे फिर? ना, हमनै तो घाटे की लागै सै निरी। अर मेरी बात सुण, तेरे ये लक्षण रह गए ना, तो मैं तन्नै लावारिस घोषित कर दूंगा, समझ गया ना? कदे हांसे की बात करदा हो। उसका भी जाब्ता सै मेरे धोरै। तेरा जाब्ता मेरे कन सै, भीतर नै मर ले, अर कह तो लैण पै आ जा, नहीं इसी कर दूंगा। सारी जिंदगी आंख्यां में गूठे देके रहोगा। अच्छा तो बेचूंगा जमीन नै, फिर देखूंगा क्या करेगा। तेरा बाप बैठ्या सै अर इसका नाम सै बेचूंगा। हद होगी टिंगर पै भी। या रांड तेरी तो स्थिति हो रही सै, इसनै पहले तो मुंह लगा लिया, इब यो तेरा बाबू क्यूं बड़ में आवै? मुंह लगाण के, माँ बाप तो लाड करया करै हैं बाळक के, फेर न्यू थोड़ी हो, बडणा करण लाग रह्या काम ढंग सिरे। बडणा काम करै ना, बडणा इस आली ढाळ गलत बैठक कोन करी, यो न्यू बेरा ना किसकी तो संगत में बैठे सै, अर तन्नै बेरा पटै ना वा बात तू मन्नै खड़े गई। अरे ओ बाबूजी, मेरी बात सुण, उस मोटरसाइकिल की चाबी दे ना तेरे की। हैं? है के जाणा मन्नै कित ओड़ै? तो जाणा तो ये बस चालण लाग रही, टेम्पू चाल रहा है, चल्या जा अपणा। तो 6 महीना में आज मोटरसाइकिल मांग्या है, टेम्पू बस बताण लग गया तू। पीसे दे की बोल रह्या मन्नै? तो बारणा के तो खड़े होंगे, तेल गिरवा दूंगा। मन्नै इसे तेल की जरूरत कोनी, ओड़ै खामखा चालान कटवा देगा, लाइसेंस सै तेरा? बकवास लाग रह्या करण नै। मेरी जाण पिछाण भतेरी है, कदे घणा स्याणा बण या। तेरी जाण पिछाण पे कुत्ते मुतदे हांडैं हैं, समझ गया? तेरे चक्कर में तो मन्नै सुणन नै मिल रही है। क्यों? क्यों के? तू कामयाब हो गया अर मेरे पाछै पड़ रहे हैं, बावळा कुत्ते की ढाळ। है काम में नीत लगा ले, ठिकाणा बनाणा सीख है, न्यू ना सोचै कि रातों रात माल बण गया तो ठीक सै, नहीं तो अपणा छोड़ दे उस काम धंधे नै। फिर कमावै है ना तो साधन लेणा सीख, समझ गया? काचे काट अर भाई नै खिला ले। तेरे तै तो बाद में निपटूंगा मैं। रांड कड़ गई है, उससे तो मिलना जरूरी है। रीना, मैं सारा घर में टोह्या है यार, तू आड़ै खड़ी है। तो मेरी कड़ै जरूरत पड़ गई तन्नै? जा उस रेखा धोरै। बकवास ना मारै एक तो, ठीक सै, लड़ाई झगड़ा थोड़ी बहुत हाण का होया करै है, सारी हाण कोनी एक बार नू बूं बणाई हांडी जाओगे। इब तो खुश होगा ना, देख फूक दिया मन्नै वो सूट। फिर आप के रुपये फूके हैं? 1200 रुपये लाग रहे थे, किसके घर में तै गए हैं बताइए वे? तो मेरे घर में तै गए हैं, गए क्यों हैं, नू ना देखदा तू? जो तन्नै बेरा नहीं पसंद मन्नै वा, जानबूझ के मेरे आगै उसका नाम लेवै तू, क्यां खातर? मन्नै तेरे आगै नू नाम कोन लिया कि तन्नै उसतै एलर्जी है। मेरा बस ना चलता ना, तन्नै उड़ै नौकरी करण भी ना जाण दूं मैं। मन्नै बेरा है, अक जै उड़ै तै नौकरी छूट गई तो फिर खावांगे के? तो फिर या बात तू आड़े सोच लेंदी, अक वा छोरी गेल थी तो उसने बता दिया। रहन दे, मेरे आगे छोरी छोरी करे है, जब वा धोरै हो ना अच्छा मैडम मैडम करके बोले उसने तू। फिर यार, ओड़ा तो मैडम ए कहना पड़ेगा, ओड़ा भी रिश्ते काटांगे। कंपनी में नू कोई कोनी कहने देंदा, या मेरी बेटी लागे या भाण लागे है। तन्ने दाऊं ढाल बेरा है, एक लुगाई दूसरी लुगाई ने जमा बर्दाश्त नहीं कर सकती। अर मैं तड़के ते लेके सांझ ती नू सबर करूं, अक कोई बात ना, चल्या गया काम करके न सांझ ने घरां ही आओगा, पर मन्ने न्यू बेरा हो है तू उसकी गेला ही काम लाग रहा करण। मैं तेरा हाथ जोड़ूं, इन बातां छोड़ दे, नहीं तो फेर वो माथा खराब हो जाएगा और जुलूस लिकड़ जाएगा बिना ए बात का। बॉस ने एक काम कही थी, नू बोल्या, तेरी मैडम भाई बहुत बढ़िया चूरमा बनावै है, तो तड़के लिए आइए इंदौनी, तो इन्हें बता, सवेरे सवेरे चूरमा घोट दी के? देख ले, तेरे बॉस ने भी मेरे खाणे की तारीफ कर दी, पर तेरे मुंह तो झूठा ही, ना तो मेरी तारीफ होवे, ना मेरे बनाए होड़ खाणे की तारीफ होवे। लुगाई एक तारीफ की तो भूखी हो है, कोनी चाहिए मन्ने ये सूट साट। प्यार तै बोल लिया कर, वो बहुत है मेरे खातर। ठीक सै तो बाबा, अगली गेड़ तनख्वाह मिलेगी ना, नुक्की नु तेरे ती ल्याके दे दूंगा, अपना हिसाब तो ले आइए तू, ठीक सै? हाँ, तो पहला सोच लेता या बात, क्या खातर नुकसान होए। ये फूके पाछे मन्ने भी नु दिक्कत हो रही है, क्यों जला दिया मन्ने। कोई बात ना, छोड़ यार, इसने देख, गलती मानण ना रहा मैं। नु कान ना पकड़ा कर, अच्छा ना लागता नु मन्ने। ठीक है तो। हाँ। ये बताऊं के? के? ओड़ा है ना, जो सारे जने आओ है ना, हाँ। उनकी लुगाई ने इसा ए खाणा खुणा दे दे बना के, नु टिप्पण कदे। तो तन्ने गर्व फील होता होगा ना, तेरी लुगाई ने खाणा तो बढ़िया बनाणा आवे नी? मैं तो सबके बीच में नु खोल दूं टिप्पण ना, खाओ भाई सारे। अच्छा? हाँ। कल फालतू घाल के दूंगी, दो डिब्बियां में पैक करके दूंगी चूरमा, ठीक सै? हाँ। हाँ। बस तड़का नु हन्नी ला गया तो फिर दिक्कत बन जाएगी। क्यों? क्योंकि वो तेरे वाली सारी सब्जी खा जाए, फिर मन्ने उसकी लुगाई की बनाई होड़ी खाणी पड़े। बाकी ना, ना, बढ़िया ठीक बनाओ। किसी और की लुगाई की बनाई होड़ सब्जी मत खाया कर तू, ठीक सै? मैं एक्स्ट्रा टिफिन पैक कर दिया करूंगी, एक्स्ट्रा खाणा दे दिया करूंगी। मन्ने पसंद कोनी नू किसी की लुगाई का खाणा तू खा, कल किसी का पसंद आ गया तो तेरा खाणा, मेरे पे तो बर्दाश्त कोनी हो जे किसी और की तारीफ कर दी तो तन्ने। ना, वो अनिल वाली बहू तो बढ़िया बनाओ है, उस आला तो मन्ने यार, एक बात है, जो अच्छा काम करेगा तो अच्छाई तो बताई जाएगी ना, लहर मारण बात है सीधी। तो नहीं कहा करते लोग, किसी की लुगाई का आगे ना दूसरी लुगाई की तारीफ नहीं करा करते, कोई लुगाई बर्दाश्त कोन करे। हैं? हाँ, समझ ले तू या बात। फिर वो ओड़े क्या तो कहूँ थी, तेरा जिक्र कर थी। तेरे बिना बिना नी कद बुद्धि आओगी, क्यूकर तारीफ करया करें, क्यूकर बहू ने खुश रखया करें। तू नीचे चल यार, वो लत्ते भी कोन धो रखे तन्ने। आज के बाद किसी का खाणा नहीं खाओगा, ले बता दी है। सुत्या है बाबू तो। आराम तै कोन बोली जा, सुत्या है बाबू तो। क्यों, आराम नै के चोरी करेगा किमे? के हो गया? अर उरे क्यों आया घेर में? घर नै आऊं मारनी थोड़ी देर में। इनका गल में जोड़ा घाल दिया करो, एक पैंत खांदी हंडी जा। कुछ कोनी खांदी, खुले डांगर रेवे नी, तावले पड़ जाया करे। अर बांधे रखांगे तो पड़ा कोनी गया। क्या खातर आया है उरे? आया तो मैं नू हूँ, तेरे बाबू धोरे फोन करिए। मेरे बाबू धोरे? क्या खातर? नंबर तो तेरे धोरे भी है, पूछ ले राजी खुशी। अरे कोई काम इसा हो, तेरा फोन करके करण का हो। क्यों, इसा के काम हो गया? काम यो है, घर के तो साफ हाथ खड़े करगे, अर मन्ने 5 लाख रुपये चाहिए, खुद का काम छेड़ना है। फिर मेरे बाबू तै के लेवेगा तू रुपये? तेरा बाप तै ले नी, उन्ने ठेका ले रख्या है। मैंने को आराम तै बोले नी, ईंट मारूंगा सर में। हाँ, बस यो ए काम है, मेरे तो ईंट मार लेगा, तेरे घर का मार नी ईंट। तू बुड्ढा ने सुणा दे, इस गल्ला तो पहला ही जूत बाज लिया मेरा। तो तू के चाहवे है, तन्ने चोरी चोरी रुपये दे दे? तो क्या पर तो रुपये ठा लिए घर तै, तन्ने शर्म आवे के? रिश्तेदारी है वा। के बात, करोड़ 2 करोड़ दे दिए, हैं? क्यों? जरूरत पड़े कदे 5000, कदे 10,000, फ्री फंड के वे। फिर कदे कि मैं लागदा हूँ मैं उनका? फिर लाग गया नी तो कमाणे सीख ले। वा कहावत सुणी है नी, शेर की दलाली, मुंह चोपड़ा पेट खाली। मेरी बात सुन ले, घणी पटर पटर तो करे मत है। जद कमाण लागूंगा ना, जद उनके तार दूंगा पीसे, लेके कोन खांदा मैं। कद कमाण लागेगा? बुढ़ापे में के? उम्र तो इबे कमाण की, इब तू मांगदा हांडे। तो इब कमाण खातर मांगदा हूँगा। मन्ने कोनी बेरा, ठीक सै नी, मेरे घर लग नी पूछ जाएगा तू, सीधी बात है। तो तू भी द्वारा कट दी होगी, तन्ने भी तो पाले रहोगे मामी। के पालन लाग रहे है? मेरा बाप ने इस घर में ब्याली घाली थी, तेरा धंधा ही फूकूं। घणी ऊपर को होण की तो जरूरत है कोनी, आगी बात समझ में? क्यों, के गलत कह दिया? साची कहवे नी जब भीतरला में लाग गए। तुम्हें साची क्या जाना है के? अरे ओ छोरा, तन्ने आराम तै समझाया था, मान जा तू, बड़सर रासर चाल पड़े, या आडी बात ना करे। रहण दे बाबू, तामे किमे करम के होनी तो इतना कोनी बोला यो। अरे तेरे तै के कही है बाबू मन्ने, मैं अपनी लुगाई तै बात करूँ ना, ताम ये करो अपना काम है। अरे थारा धणी बीर का यो है रिश्ता सै के, न्यू बतलाए करें सै के, तेरी बक्कल तारण आला हूँ, मान जा तू। एक तो है ना बाबू, बिना बात का बहम मत पाल्या कर। बालक था जद बतेरे मार लिए, इब सारी उम्र पिटे जाऊंगा के? हक की बात भी ना कहूं मैं? डट जा, फालतू ना बोल। जीवेगा ना इतने मेरी खातर तो बालक ही रहेगा, और के मेरा बाप बनेगा इब तू। तो इस बालक ने किमे दे दो, जो मांगे है वो। देख लो बालक कानी भी। कै मौके दे दिए तने, कड़े होया कामयाब है? कदे न्यू कही, बाबू ले ये 2 रुपये कमा के ल्याया सूं। तो मन्ने धक्के तै ठप कर दिए के, नू बता दे। काम तो करया ही था, इब ना चाले तो मेरी के गलती है? तू बाबू का कहोड़ा जमा कोन करा, न्यू कोन कह मैं मेरे दिमाग तै काम कोन ल्यूं, कड़े कामयाबी कोन मिला बाबू, तू कहेगा न्यू ही कर ल्यूंगा। तू तो नू कहेगा खेतां में खुड पाड़ ले, वे मेरे पे होवे कोनी। क्यों, तेरा दादा पाड़े, तेरा बाप पाड़े? ना तू पाड़ रहा, ना मेरा दादा पाड़ रहा था। सुणे। अरे पढ़ाई लिखाई नुए करी थी के? क्यों? पढ़ाई लिखाई करी थी ना, तो उसने भाई दाऊ बर्तन का किमे कर भी ले। क्यों खामखां ही लड़न लाग रहे हो? शुरू करेगा ना दिमाग तै, जब पता लगा नीत करके ना। किसी पढ़ाई करी थी, रोंदा जाए करदा, डोगे मार मार के तो स्कूल में छोड़ के आंदा, फिर भी न्यू कहंदे बालक वो भाज गया। ले। बणी में रहंदा सारा दिन यो, पढ़े तो कामयाब हो जा रे। इब सुन ली साची बात, तेरे तो तेरे माँ बाप भी साथ कोन देवे, तू चाल रिश्तेदारी लगे। देख ले, पौआ ओड़ लुगाई सै, या तेरी ये तो करे करामत सै। आदमी की इज्जत है ना, लुगाई के ताण होया करे, अर तू उड़ान लाग रही है। ओ भाई, उड़ रही सै, बस बतेरी हो ली। कोटा आला का फोन आया था, राशन लिया जा के ना, ना उनका था पाछा खत्म हो जाएगा, अर दू भी ना का फिर कई दिन पाछा तै। तो होण दे खत्म, मन्ने आग लाणी है साला का। क्यां तै तू रोटी कोन खांदा घर में? आग लगाणी सै, काम करे ना, धंधा करे ना। तो इतना तो हिस्सा सै माँ मेरा। करण आले काम कोन करा यो, बेकाम के काम तो इस कन करवा ल्यो, न्यू कह सै लुगाई इज्जत कोन करे। अरे लुगाई इज्जत माणसां की करी करे, पहली माणस बनना सीख ढंग तै। और के सूं मैं, गधा सूं? बेटा तू घमचक्कर सै, माणस तो नहीं, कोन्या। गधा ए सै तू, नहीं लुगाई की के हिम्मत माणस के स्यामी बोल जा। या थारी करामात है, थाम सारे एक जिसे हो रहे हो। ले हर मन्ने पकड़ लेंगे। के बात है, कामयाब कोनी होण दो किते? अब भाई यो भी कमा खा ले आपका। फिर हो जा नी कामयाब, कोई दुकान पर लाग जा। पर दुआ दे तेरे बाप पर रुपये। रुपये लेके ही कामयाब होया करेंगे? अरे तो काम करूंगा जदे कामयाब होऊंगा। मेरा कोन समझ में आवे, जिस तरह करे निकल। हाँ। तू तो इसी बात करे सै, जाणे तेरा बाप तने कदे रुपये दिए कोनी, बोले दिया ने तेरे बाप पर रुपये, के इज्जत करेगी या तेरी लुगाई, या पीसे मांगा तू? हाँ, तने तो मोल ले लिया बाबू, मैं जमा बढ़िया काम ले है लिया। अरे मोल का ले एड़ा भी ना करे नू तो। कमाण की तो नीत कोनी। नर बाकी ते का। डट जा, क्यों सुणा सै? इस पे पैदा होया था। अच्छा, सुणूं भी मैं सूं, बालक गलती कर दे तो मेरे सै, ना गलती करे, बढ़िया काम कर दे तो आप शाबाशी लेने तैयार खड़े हो जा सै। अच्छा, सारी उम्र थारली गलती देखूंगा, पहले तेरी दिखे सै। ये खोले बांध की गई, एक का बेल घाल गई, ये सारियां ने खुले छोड़ गई तू, निन्ना निन्ना हांडे डक डक। फिर घेर में हांडदे होंगे, बाहर तो ना जांदे। अरे गेट कोई खोल जा सै, यो तने न्यू बेरा, कोई उरे सीमेंट गेर राखी सै, कोई ईंट गेर राखी सै, ठाणा हो सर। पकड़। तू ओड़े क्या खातर बैठा, जे डंगरे बाहर चले गए तो? हाँ, मैं थारा रुखाळा अर इन खोल्यां का रुखाळा ए सूं, किमे कह दे तो बोल्या कर, क्यों कह सै हमने भुंडरू वाली। नबी, इसी लुगाई भारी सै, बेल काट दिया, नी, नी, छड़दम तो आ रही। अगन हो ले, मन्ने और ढूंढ तै कढ़वा के छोड़ेगी, जब बाहर चली गई तो। बड़न भी नहीं देगा यो माणस तै। बेल कड़े गेर दी, कड़े फूक दिए। एक बात समझ ना। के? वो तो गलती करे यार, तन्ने बिना बात की छुट्टी लगवा दी मेरी। आप ही नहीं आए बस में तू। क्यां तै आज होए आपे? हैं? क्यां तै ऐड बड़ी हो रही, तू बालक सै। नू कह दे ना, उस रांड बिना दीदा ना लग रहा होगा। आज गया कोनी होगा ना, फेटा कोनी उसतै। बकवास करने की जरूरत नहीं, आड़ै गाल में ठीक सै ले आया होगा तन्ने, जा म्हारी बात मारा तू। के लिया? ब्रांड मट्टी करवा दी तन्ने। अरे तू पाया चला गया लेण खातर, बस में गेर कर ले आया मन्ने, तू वाला डाले जनता घरां तेरे भाई आली। अच्छा, उस पर तो एक ए सवारी चल सकै है, तेरे बरगे तीन तीन कोनी आवैं उस पर। तू तो बस में काबू है सकै है। घणा नहीं बोलण लाग रहा, गाल कम है। मैं न कहूँ, बिना बात का जिक्रा ना बढ़ावे तू। जिक्रा के ना बढ़ावे, एक बात बता, वो तो काम धंधा करदा कोनी, जब भी मोटरसाइकिल ले रहा है। अरे तू करदे करांदे भी तू एक साइकिल लेण जोगा कोनी। सारे घर तो लाकर, तेरी माँ तै वो 10 का पकड़ाना था, बता 60 रुपया केले। वो रोगा मेरी माँ के मारे तो, ठीक सै, तू के लेके जांदा हो रहा उड़ै? पकड़ ले। हैं, जाडे का मैं केले की फली ले गया तू। चल। 2 किलो मूंगफली ले जावे, 1 किलो रेवड़ी लेके जावे, जब मानूं इतने। अरे कुली बना रखे हूँ, बस स्टैंड पे तो पकड़ा था बैग, यो लेके चल तू, के बात है? तेरी माँ ने मेरे खातर घाल्या इसमें किमी। अच्छा, नू ए रोने पड़ेंगे तेरे तो, मेरे घर के नाम के। आई बात समझ में? खाण ने दे दो तने, बढ़िया तेरी माँ तान कर दो जब तो ठीक है। अच्छा जमाई मिल रहा है तेरी माँ ने, जा तो बात मारा है। क्यों रहा था रे? गाल में तो ठीक लियो। ए, यो ना टिकता है, निर्भाग पल्ला ला रखा है घर क्या ना मेरा? मैं क्या कोन टिकदा, के गई है? थम पागल हो रहे हो के? देखिए। एक बात बता बे तू, तू भी घरां जानती होगी और वो मेरला जेठ तने लेण भी जानता होगा के न्यू ब्रांड माटी करे ना, जो यो कर रहा है मेरी। मेरा काम तो लुगाई तेरा कद्दे आया कोनी होवे, तू नुए बली जागी। एक बताऊं, जे मैं अपनी चमड़ी की तरवा के जूती बना के तने परवा दूं ना, तो भी तेरा यकीन नहीं होगा किसे माणस ने भरवाई है या। न्यू तो बता दो, रोला किस बात पे है, वो लड़न लाग रहे सैं। रोला इस बात पे है, मैं न्यू बोली, मन्ने लेण ती आवे था तो मोटरसाइकिल लियावे, किसे की मांग के गाड़ी लियावे, जे तेरा ना ब्योंत खरीदण का तो, हैं, बस में चला गया, बस में लेके नै आ गया मन्ने। फिर या तो कोई बड़ी बात कोनी, बस में लिया तो, और फिर या भी ठीक है, ले जांदा किसे की बाइक। दोनों राही ना बोले, एक ओड़ नै बोल के नै एक का साथ दे। बेबे, तेरे कानी बोलगी तो देवर नाराज हो जाएगा, और जे देवर कानी बोलगी तो तू नाराज होगी। मेरी तो दोनों बरबर सै। क्यों, इस पे के काम करवाणा तन्ने, होण दे नाराज इसने, लोग मेरा बता, तू के मांगे इस पे, नाराज पर ना नाराज पे। चल, चल। हैं? आगे नै हो ले, देखिए ना, घणा ध्यान ना रखा कर इसका, मैं हूँ ध्यान रखण ती। आई चाल के नै, नाराज हो जाएगा यो, बेकार किते का। बैग दे दे उरा नै, कदे घणी स्याणी बनती नहीं। मेरी बात सुन ले। के? माँ खातर एक बढ़िया सूट सिमवा दिए मत। तो माँ खातर तो मेरी माँ ने पड़वा रख्या जाड्या का सूट इसा सुथरा। अच्छा। वो और के, वो सिमवाऊंगी। राम राम माँ। राम राम बेटा। अरे, गाल में तो कम से कम निचले आ जाया करो, चुपचाप ले। बेशरम। आवण लाग रे। मैं तो सही आऊं था, माँ ठीक ठाक है, बिना ए बात बिचरै है। मैं गलत आऊं थी फिर तो, तू सही आऊं था तो। एक बात आवे माँ, 1000 रुपया की लात लग रही है आज। इसका तो, इसका रोना न्यू पड़ रहा है माँ, अक मेरी छुट्टी मरवा दी, मैं उस मैडम के लिए बैठ कर ना काम करूँ, गटर मस्ती करूँ, वो आज होई कोन्या, मैं तन्ने लेण चल्या गया, तू एकली क्यों ना आई? यो रागड़ है का? देख ले कितनी गलत सोच है माँ, ले यार, वो छोरी के ऊपर जाके चढ़ जाएगी यार। देख बेटी, गेला काम करे है तो बातचीत तो सब तै करनी पड़े सै, न्यू गलत नहीं सोच्या करें। तू मन्ने ही लागी कहणे, तू इसने देख क्यूकर बोलण लाग रहा है? वे 1000 रुपये वा रांड तो अच्छी लागे, मन्ने ले आया, यो गलत हो गया इस खातर। 3 घंटे ठाली बैठे रहा थारी बैठक में, तेरी माँ न्यू बोली इब रोटी बनाओ, हाँ, इब रोटी बनाओ, हाँ, किम्मे कोनी बन के आवे माँ ओड़ तो। घणा ना बोले, आधा किलो मीठा और आधा किलो घी में के लिकड़का रहा है। और मैं एक बात बता, मेरी माँ ने हाथ पाँव जोड़े इस माणस के आगे, अक बेटा आ ए गया तो डट जा, सांझ ने चला जाइए, सांझ आली बस में चला जाइए, इतना मेरा भाई भी आ जावे। बांगड़ दे दिया उन्हें सारे कुणबे के, इब्बे जाऊंगा, इसे बस में जाऊंगा। हाँ भाई, न्यू रिश्तेदारी ना रहा करें। अर न्यू बता, तन्ने आज छुट्टी ले तो ली थी, तो सांझ तै आराम तै आ जा रे, साला तै भी मिल आ और तेरी सासू भी राजी हो जाए। इसका तो न्यू था ना, लंच टाइम ती तो इन्हें घरां छोड़ दूंगा और फिर आधी ड्यूटी कर आऊंगा। मैं समझदी कोनी की बात ने। वो बैग लेके पकड़ा दे, जा आऊंगा मैं। क्यों जाया होगा? भीतरा नै हो ले, ना ही भेज दूं तन्ने। अरे भाई, छुट्टी होगी ना, एक आधा काम घरां देख ले। वो टिंगर तो तन्ने बेरा किसा काम करने या है। मेरी बात सुन ले बे माँ। हाँ। मैं करवाऊं तलाक के पेपर तैयार। क्यों? मैं इस तै पिंड छुटवाना चाहूँ हूँ। तू तो छुटवाना चाहू, मैं तो ना छुटवाना चाहती। न्यू ले लेगा तलाक, लुगाइयां की चाल है, रंगा दूंगी, आ तलाक वाला चाल के। नाम भी ना ले दिए तलाक का। ए बेटी, बस। समझा ले ने के तलाक तलाक लगे करने। तेरे ती कहना आसान सै, पर लेना बहुत मुश्किल सै यो। देखे ना लेगा तलाक। एक बात है माँ, मेरी छाती पर तो तन्ने घणी खतरनाक नागण बैठा दी। इसने ना छेड़ूं जिद भी डर सै अर छेड़ दूं जिद भी खा। कम तो तू भी कोनी। ठीक सै, इसकी बात मान लिया करे। के बात मानूं? अक्सर की मानी जांदी। न्यू दे दूं, 1000 रुपये तो घरां आने थे। अर या के मरेगा के 1000 रुपया ने? रुपया भी सारी जगह काम कोनी आया करे। रहने दे, कर ले किमे जो किमे करण लाग रही है। कोई मेरी कूट बनाऊं सुबह तो। सुना है के? हाँ। या चैन ना खुलती बैग की, एक बार खोलिए। आया, डट जा। खून पी लिया औलाद ने तो। चारों कानी बेइज्जती करवा रखी। आड़े क्यां तै बैठ गए कोले सारे? खाट पे बैठ जांदे। खाट पे बैठण आले दिन गए, इब कोलियां का सारा ही बैठना पड़ेगा। क्यों, के हो गया इसा इब? अरे इस तै ऊपर क्या होगा? अरे इस घर में अर कुणबे में कदे कीड़ी का खुड़का कोनी आया था, बासण ताई कोन खुड़के थे। अर तामी, अरे छोरा अर बहू जे जां सै गाम तो घुलदे जां, आवें सै तो घुलदे आवें, घर ही थारे शांति ने। अरे लोग जावे ने उड़े ही न्यू कहें, अरे यो के घर था अर के हो गया? चार बात सुणन ने मिले सै। न्यू तो मन्ने भी बेरा सै, धणी बीर आला रिश्ता कोनी आयो न्यू। बालक लड़न स्कूल में, इस तरह लड़े जा हैं। अर आपां तो कर भी के सकां हां, समझा समझा छिक लिए इन्ने। मेरे कन सै इनका इलाज, मैं करूंगा, तेरे बस की बात कोनी। आपां ने भुंडा होण की जरूरत ए कोनी, वो टिंगर खुद ए कह था अक मैं तो तलाक लूंगा। बहुत अच्छी बात है, इसते बढ़िया कोई काम ही कोनी हो उसका, ये कट्ठे रहण के कोनी। आपे तलाक दे देंगे ना, अटकी मैं कोन ब्याहूं। रांडे हांडण के सही है, ब्याहण का लायक ही कोन थे। एक बार गलती होगी मेरे ते। चलो, वो अपना फर्ज था, इब इनका दिमाग में आ रही है बात, तो ठीक सै, न्यारे न्यारे होके सुख तै तो जी लेंगे, अर आपां ने भी जी लेण देंगे। तू इब्बे कह सै या बात है, जै कौन सा काम हो गया ना, फेर न्यू कहेगी ना जामोड़े सै, ये तेरे सिर पर धरोड़े सै। कदे भी छोरियां ने किमे कही ना, अण ब्याह ते पहली बोलिया ना स्याणा, बालक गाभरू हो रहे सै, किमे कहे कोन करे सै। तो माँ बाप पै कुपात्र कोनी होया जाया करे, औलाद तो हो जाया करे सै। अरे माँ बाप न्यू सोच ले, बालक नै धमकाओ सै तो उसका अच्छा खातर धमकाओ सै, ना कि उसका दुश्मन हो। तो धमका के छिक लिए, समझा के छिक लिए, इब आखिरी हथियार यो और सै बस। ना, और ले ले मेर। मेर लेकिन मन्नै के न्यारा है बता, बालकां की मेर तो लिया ए करां सैं। फिर न्यू थोड़ी है, सारी हाण कुत्ता बिल्ली की ढाले लड़े जां। जै इतनी अक्कल हो रे, तो यो घरे नै बस जा रे। अर के करण लाग रे हो? ये मन्नै के बेरा के करै सै, मैं तो घेर में जा रही थी। अर छोटनी नै भी कहूँ थी, चाल घेर का काम कर आंगे। कौन सी एक होरी मुटकारी, दोनों इस तरह कानां तळै कै मारी जांगी, जणो इन्नै बोल दिए कोन्या मैं। चिंता ना करे तू इब, जै इतनी तो तेरे म्ह अक्कल हो नै, तो बांह पकड़ के आगे कर ले जा रे। फिर इब ये बहू तो चादर ओढ़ की सोंगी, अर तू राणी बन की रहगी। सारा तो लंगार नै बेचूंगा अर या खेती ठेकण दूंगा, मैं खुआऊंगा ना कमा कमा की। ठीक सै फिर। अच्छा, आज आ जा। मैं करूँ बात, तेरे तै ये बात बणे सै। कपड़े धो लो, फिर लाइट चली जाई। चला, उन्हें के करे? हाँ माँ। के करे वो, रुको मार। रीना ए। के बात होगी माँ? बात तो अपने बेरा है, घर में के चली जा। क्या हो गया? मार बोले। पूरा नाच। पूरा खड़ी हो जा बेटी, तू भी सुन ले सारी बात। कड़ै सै वो? अरे लिकड़िया होगा के? के कहा था बाबू? उरै आ जा, उरै बैठ। बैठना बाठना कोनी, मन्नै कित थोड़ा काम जाणा जरूरी। इस तै जरूरी कोई काम कोनी हो उसका, ठीक सै ना? मेरी बात सुन ले, इस घर का ठा दिया तमी धेला, बेइज्जती करवा दी मेरी तो। सारी उम्र सुणदी सुणदी छिक लिया मैं, बुढ़ापा में पागल कोनी होणा चाहूँ। थारी ना बणै ना दोनुआं की, रोज की झिक झिक तै अच्छा सै तमी तलाक ले लो। किसी बात करण लाग रहा बाबू? छोटी मोटी कहा सुणी तो हर एक धणी बीर के बीच में हो जाया करे, यो के मतलब होया? इनने तो मजाक में कह दी थी बाबू, बोलता क्यां तै कोनी? और के बाबू, ठीक कहवै री ना, म्हारा तो बहुत गाढ़ा प्यार सै, या तो न्यू छुट मुट लिकड़ गई थी मुंह तै। यो कौन सा प्यार सै? सारी हाण थपड़ा में थपड़ा, बालक सो तमी, और गाळां में थारे जिक्र चालै। तो बाबू, के बात होगी? प्यार करण आळे के तो जिक्र चाल ही जाएगा ना बाबू, के बात होगी इसमें? यो कौन सा प्यार सै? बे माँ, एक बात बता, तेरी बाबू की लड़ाई कोनी होंदी? भाई, हम न्यू तो ना लड़े कदे, गाल में तो कम ही कोनी। तो थारा गाढ़ा प्यार कोनी होगा, म्हारा थोड़ा घणा गाढ़ा प्यार है। ठीक है बेटा, यो ढूंढ न्यूए बस गया, अर इतने साल तो न्यूए सेती रहण लाग रहे सां हम तो। ना, न्यू ये दो छोरे जाम दिए, अर यो घर न्यू ही बसदा हो सै, हैं? म्हारा तो प्यार ही कोन था, हम ही ठीक। तो बाबू, एक बात है, मेरी किम्मे गलती कोनी। मैं तो जो बात हो ना स्पष्ट बता दूं, रीना का यही उछल के खड़ी हो जाए बिना बात है। अरे तेरी क्या गलती हो थी? गलती तो मेरी सै ना, मेरे तू जाम गया। गलती भी बाबू की सै। अब देख रीना, हम सही कहण लाग रहे हैं बेटा, सोच ले भी। ना पर माँ, या किसी सही कही तन्नै। तेरे बेटे बिना जी लागे ना मेरा एक दिन भी, जब तो अगले दिन घर तै भाज आई थी। वाह, क्या जोड़ी है, दो हंसां का जोड़ा। ए बोड़िया, फालतू बोलण की जरूरत कोनी, उरा मैं भी खड़िया सूं नै। बाबू, गलती हो गई। मेरी बात सुण ले। हाँ। इब आखिरी इलाज थारा के सै, जै अटकी मन्नै तमी घुलदे पागे ना न्यू कोई, तो तलाक का तो छोरा अर बहू ली गरज। थारे धक्के तै मैं कागज बणवा के अर गुट्ठे टिकवाऊंगा, अर इसनै तो इसका घर ही छोड़ के आऊंगा, अर तन्नै राखूंगा रांडा, ब्याहण के लायक कोनी तू। ना बाबू, आगे तो इसी किम्मे शिकायत कोनी आवै। हाँ, कोनी आवै। जो लड़ाई करांगे ना, तो थमनै बेरा भी नहीं पाटेगा, कमरे के भीतर लड़ लिया करांगे। तेरी का लड़ना फिर भी सही ना है। जे उस रेखा का जिक्र आ गया तो? तो भी म्हारी आपस की बात धणी बीरां की घणे स्वाद ना लेवै। आई बात समझ में? एक बात सै, घाट कोई कोनी, मौका लाग दी, मेरा साला का पाला पेच तो पक्का लड़ाणा। बाबू, मेरी बात सुणा, के मैं पूरी कोशिश करूंगा कि म्हारे बीच में इसी किमे बात ना होवे जिसके कारण इस परिवार की इज्जत की धज्जियां उड़े। हाँ, और मैं भी ध्यान रखूंगी बाबू। ये तो बहुत अच्छी बात है बेबे, आराम तै बसोगे। काम कर ले तो। ठीक सै। मैं जाऊं? न्यू रह ल्यो तो थारा किमे घटै सै, म्हारा भी खून बधै। देख, बहू और छोरा के राजी सैं। बाबू, मैं तो राजी रहना चाहूँ हूँ, लेकिन न्यू कह्या करैं ना, ये लक्ष्मी माता के बेरा कुआं चिंगर जावे। ये फोन आ रेखा का तेरे फोन पे। ले, उसका तो लड़ गए था तई ये। हीरा है कोनी इनका रोला कद मिटेगा? ये वो मजाक करती होगी, थमनै बेरा कोनी।